बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। आज की इस वीडियो में हम क्लास 4 की आसान सिंधी में सबक 11 यानी 11वां सबक सोहणा तारा यानी प्यारे तारे के बारे में पढ़ेंगे। सोहणा तारा यानी प्यारे तारे या फिर खूबसूरत तारे। इस सबक का बाकायदा आगाज़ हम बुलंद ख्वानी यानी रीडिंग से करेंगे। तो शुरू करते हैं। चरख ते शाम जो चिमकण वारा, सूंहं सां पंहिंजी बहकण वारा, सुहिणी सुहिणी सूरत तुंहिंजी, दिलि खे वणंदड़ मूरत तुंहिंजी, चरख जी अख जो आहीं तारो, चंड जो नंढड़ो ॿचड़ो प्यारो, राति जी रौनक तूं थो वधाईं, वाठड़नि खे वाठ पसाईं, अबुर अचे तो हाणे लिकी वञ, रात जी ओट में जल्द छुपी वञ, पहर पको वियो रात जो गुज़री, हाणे सुम्ही कर नंढड़ी मिठड़ी। अब इसका उर्दू तर्जमा कर लेते हैं। चरख ते शाम जो चिमकण वारा यानी आसमान पे शाम को चमकने वाले, सूंहं सां पंहिंजी बहकण वारा यानी खूबसूरती से अपनी बहकने वाले, सोहणी सोहणी सूरत तुंहिंजी यानी प्यारी प्यारी सूरत या फिर शक्ल तुम्हारी, दिल खे वणंदड़ मूरत तुंहिंजी यानी दिल को पसंद है शक्ल तुम्हारी, सूरत तुम्हारी, चरख जी अख जो आहीं तारो यानी आसमान की आँख का तारा है तू, चंड जो नंढड़ो बचड़ो प्यारो यानी चांद का छोटा बच्चा है तू, रात जी रौनक तू थो वधाई यानी रात की रौनक तू बढ़ाता है, वाठड़न खे वाठ पसाई यानी मुसाफिरों को, गुज़रने वालों को तू रास्ता दिखाता है, अबर अचे थो हाणे लिकी वन यानी बादल आ रहे हैं अब छुप जा, रात जी ओट में जल्द छुपी वन यानी रात की पनाह में जल्दी छुप जा, पहर पको वियो रात जो गुज़री यानी रात का चौथा हिस्सा पक्का चला गया, गुज़र गया, हाणे सुम्ही कर नंढड़ी मिठड़ी यानी अब सो जा छोटी मिठड़ी यानी प्यारे तारे। मुझे उम्मीद है आज का सबक तमाम स्टूडेंट्स को आसानी से समझ आ गया होगा। अब इंशाअल्लाह आपसे अगली वीडियो में मुलाकात होगी। तब तक के लिए अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह।